निकल गे। वो सब महात्मा मन रांधत रहत ते मन कथे, "या, ये तो गय भैया, कइसे टेटका गिर गे?" अब एला भोग लगात नइ बने, त एक झन अउ पंडित रहत ते कथे, "काला भोग लगात नइ बने यार, हेर अउ काड़ी म हेर अउ फेंक दे," कहाथे। हव, अउ रांधे ल कही भैया, इहाँ किलबिल होके रांधे हन, त हमन ते अउ मैं जानत हन, तेकर ले एला काड़ी म हेर अउ फेंक कहाथे। त एक झन अउ पंडित रहत ते कथे, "त काड़ी म हेर के फेंक देबे, तहन शुद्ध हो जाही?" इहाँ एकर बकला ओदर गे हे, मर गे। कइसे? त कइसे करबो? कथे, "महात्मा ल बताबो जी, कहीं उपाय बनही हो।" हव, खीर ल छोड़ दिन, चल दिन, कहे लगे, "खीर ल ले आन भैया।" कथे, "नी बने।" कइसे? टेटका गिर गे किहिस। ओमे टेटका गिर गे, अब मर गे महाराज। महात्मा कथे, "अरे, हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया, है नी? हाँ, पुण्य कर रहे थे, पाप हो गया, हाँ, हत्या हो गई।" देखना चाहिए ना, भोजन बनात होते। कहे लगे, "महाराज, लानत रहेन तब ऊपर ले गिर गे, अब कइसे करन?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक काम करो, हाँ, त्रिकालदर्शी महात्मा मन जानथे, कोई ना कोई कारण है, हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया, जीव हत्या हो गया, है नी? तो एक काम करो, ओ गिरगिट ल पत्ता म निकाल के रख दो, अउ ये खीर ला शुद्ध हो गे हे, एला गंगा म विसर्जन कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोग काला लगाबो महाराज, अतका दिन ले जग करे हन। कथे, "एक काम करो, तुलसी दल ले आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे तोर कर भगवान बर ना, त कम से कम तुलसी के पत्ता थे, तीन लोक चौदह भुवन तृप्त हो जाथे ओमे। हाँ, मिठाई पेड़ा के जरूरत नहीं हे, वो तुलसी दल ल चढ़ाइन साधु मन, अउ हाथ जोड़ लीन, बिनती करे लग गे महाराज। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ, पाओ पाओ प्रभु जी। गाव ना वो, एला सीखे रहू ता तो घर में तहू मन अइसे भोग लगाहू, है नी? सब ला गाना हे, चुपे रथे त मोला अच्छा नी लागे। वो आहे ते कही हमर ठेका थोरे हे। सबो झन बर हे दादा, अपन अपन बर भजना हे। हमन तो भजबे तरबे करबो, हमन तो रोज के काम हे हमार। कम से कम आज आयोजन हो हे, त आप मन तो झलोक भजो, सब ला गाना हे। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ, पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। दसों दिशा से आवो पवन सुता, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। बोल दुर्गा मैया की जय। ए भोग लगाए के मंतर, भगवान ल तुलसी दल अर्पण कर दीन। पहिली इसने भोग लगाए, हाँ, अउ पहिली डोकरी मन अउ गाए, कातिक नहाए ते मन। हाँ, पहिली कहाँ के स्वेटर वेटर, कंबल चद्दर, वो गोदरी लोढ़े अउ कातिक नहाए जाए। अब तो कातिके नी नहाए आदमी, हमन नहाएन भाई, छोटे छोटे रहन तब, तब भगवान के दया हे, जगह ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना ल कातिक नहाए, पहिली डोकरी मन झलो, अई जियत हन ते नहा लेतेन दई। हाँ, 3 बजे जतका जुवान नींद खुले, ओतकी जुवान दौड़न, चलो कातिक नहाए ला कही। अउ लइका मन ल जाड़ नी लागे, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओदारी गा, दंग दंगा रेंग देन। ओदारी जादा कपड़ा लत्ता नी रहिस, भूखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नी, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेल कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा, अई जियत हन ते नहा लेतेन दई कही, नहाय जाय त डोकरी मन पिछुआ जाय, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तोला ठंडा लागबे नी करे, सुत रहे, है नी? जझरंग ले बूड़न निकलन, अउ रेती के शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत हे, आरती ल गहू, पुराना वाला हे। वो जय शिव ओंकारा तभी अइसे। आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की आरती करो शंकर की, आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उम्मर हो गे हे, दांत ओंठ बइठ जाय, ये मन शुरू करे। ओमन कहाँ के नेटवर फेटवर वाला ल गही ओमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहि। ठंडा लागत त कइसे करही, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन। त हमन पूछन, कइसे अंतिम ला अउ का कथो दई, बक्का नहीं फूटे कहि, का करबे बेटा, ठंडा में दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कहि। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नहीं निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठना ल नहीं छोड़े दो कहा मा। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेर चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर हुए पहिली उठ जाव, अउ अंगना दुवार बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। हे नी, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भैया का, वाह, आराम से जियथन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्वक, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ, अब कई झन ल पूछबे त, बने बने वो, त तो यहाँ रात काट काटे। हाँ, 8 बजे ल सुत मर। बेर उगे तब आहे, एक बांस चघ गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, हे नी, अउ ते ह एके ठन घर में हावत ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन विशेष, हाँ, निवेदन हे, हे नी, अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण हे। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नहीं दिख पाथे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर उए के पहले अंगना दुवार साफ हो जाय अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाय। अतका दोनों नियम ला करके देखो तोर घर लक्ष्मी नहीं आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदिया नी आय। इहाँ तमाशा करबे, तेमे नी आय। ते नियमे नी करबे, लालच में पूजा करबे, तही वा। अई मैं तो वहाँ, हे नी, वहाँ बड़ दिन हो गे, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरथे, कतका ला पूरी हे, धरता धरेन परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरी। कइसे? बेर नी हुए हे तोर अंगना दुवार साफ हो जाय। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नी बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाय तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहिली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगरा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे गोधूली के बेरा, लक्ष्मी के समय ओतका जुवान तोर घर में आय के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे, गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आथे, ओतकी जुवान ओला आशीर्वाद देथ टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवान कई झन सियान मन, ले बेटी तोल बछिया टिकाथों। हाँ, लक्ष्मी तोर सन में जाय, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहू लक्ष्मी बन के रह कहिके, अउ टिकान टिके गोधूली बेरा म हर कार्ड में लिखाय पहिली। अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहूं, वो फंक्शन होही तहन, उहाँ जाही तहन, वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत। सब दिखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, हे नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती म आनंद कइसे आही? अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, संपत्ति नाना। तहाँ सुमति, तहाँ हाँ, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। ओ जान डारिस, ए दरी अउ करबे त अंगरी बताहूँ। कई झन अइसे कर दे। अई भजस नहीं हे, कहि तोला का करना हे, आथे नहीं आथे, हमला कइसे लागत तेला हम जान। ओकरे बर होथे वो, कम से कम अइसे एला उझारो, ताली ल बजाना हे। ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को ए। अउ डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके ओमन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद गे, हे नी? महात्मा मन कथे, एक काम करो, एला पत्ता म निकाल के रखो अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दो, जाओ। त गंगा म विसर्जन करिन, त खीर बोहइस त तरी म ओ लदलद ले सांप रहय गा। सांप ल देखिन महात्मा मन कथे, बा, एकरे सेती जी ओ गिरगिट हमर प्राण बचाए बर कूद गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो खीर में बड़े जान सांप गिरे रिहिस गा। कहे लगे, बस यही कारण हे, हे नी, हमर प्राण बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दे दिस। ये बड़ा दयालु चोला हे। कहे लगे महाराज, जब अतका दयालु चोला हे, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त ये गिरगिट काबर बनिस गा? प्रेम से बोल दुर्गा। वही तो मैं बताया ना, ये गड़बड़ करही हे कहिके। काय? मैं मइनसे ल देख के जान डारथों, मैं बतात हूँ। हव, कते आदमी सुनही अउ कते नहीं सुनही तेला। मोर तो रोज के काम हे। वो तुंहर गांव के राउत गरवा चरात होही, मैं आदमी चरात हूँ, हैं? मैं तोला पहिली चेताए हूँ नहीं। अब वो शुरू करत हे। हल्ला न, चुपचाप रह। हव। भाई, अब लइका ल भगवान हे कथे, फेर ये कोन जनी मन का भगवान हे? समझ नहीं आय हे। भगवान के कथा चलत हे, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना हे। ए, ए, तहू ओती कार देखत हे। ओकर संग सकबे, तोर ले टीबल हे तेकर संग। गोबर चोटा नहीं तो तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा म ध्यान में रहा, अंते तंते नहीं। अब ए दारी अउ करबे नहीं त चिमाखू में। भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो गिरगिट, हाँ, अतका दयालु चोला हे महाराज, त ये काबर गिरगिट योनि म धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले जनम में का रिहिस हे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव